गणेशभुजङ्गं हरनक्षत्रघण्टानिनादाभिरामं चलत्ताण्डवोद्दण्डवत्पद्मतालं लसत्कुन्दिलाङ्गोपरिव्यालहारं गणाधीशमीशानसूनं सूनुं तमीडे गं गणपतये नमः। ध्वनिदं सविनालयोल्लासिवक्त्रं स्फुरच्चुण्डदण्डोल्लसद्बीजपूरं गलद्धर्पसौगन्ध्यलोलालिमालं गणाधीशमीशानसूनुं तमीडे ॐ घं गणपतये नमः। प्रकाशज्जपारक्तरत्नप्रसून प्रवालप्रभातारुणज्योतिरेकं प्रलम्बोदरं वक्रतुण्डैकदन्तं गणाधीशमीशानसूनुं तमीडे ॐ घं गणपतये नमः। विचित्रास्फुरद्रत्नमाला किरीटोल्लस्वच्चन्द्ररेखाविभूषं विभूषैकभूषं भवध्वंसहेतुं गणाधीशमीशानसूनुं तमीडे ॐ घं गणपतये नमः। उदञ्चद्भुजावल्लरीदृश्यमूलो चलद्रुलताविभ्रमव्राजदक्षं मरुसुन्दरी चामरैः सेव्यमानं गणाधीशमीशानसूनुं तमीडे ॐ घं गणपतये नमः। स्फुरन्निष्ठुरालोलपिङ्गाक्षितारं कृपाकोमलोदारलीलावतारं कलाबिन्दुगं गीयते योगिवर्यैर्गणाधीशमीशानसूनुं तमीडे ॐ गं गणपतये नमः। यमेकाक्षरं निर्मलं निर्विकल्पं गुणातीतमानन्दमाकारशून्यं परं पारमोङ्कारमाम्नायगर्भं वदन्ति प्रगल्भं पुराणं तमीडे ॐ घं गणपतये नमः। चिदानन्दसान्द्राय शान्ताय तुभ्यं नमो विश्वकर्ते च हर्ते च तुभ्यं नमोऽनन्तलीलाय कैवल्यभास्ये नमो विश्वबीजप्रसीदेश सूनो ॐ घं गणपतये नमः। इमं सुस्तवं प्रातरुत्थाय भक्त्या पठेद्यस्तु मर्त्यो लभेत् सर्वकामान् गणेशप्रसादेन सिद्ध्यन्ति वाचो गणेशे विभो दुर्लभं किं प्रसन्ने इति ॐ घं गणपतये नमः इति श्रीमच्छङ्कराचार्यकृत श्रीगणेशभुजङ्गम्।